छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। तिल्दा नेवरा ब्लॉक के शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय रायखेड़ा म स्वामी विवेकानंद जयंती के उपलक्ष्य म राज्य के कई जिला के युवा मन ला सांस्कृतिक गतिविधि ले जोड़े खातिर अउ वोकर प्रतिभा ला निखारे के उद्देश्य ले खेल अउ युवा कल्याण विभाग द्वारा राज्य स्तरीय युवा महोत्सव के कार्यक्रम के आयोजन धूमधाम ले करे गइस। युवा उत्सव के ए कार्यक्रम म रायखेड़ा जोन के अंतर्गत कई स्कूल ले आए स्कूली लइका अउ क्षेत्र के ग्रामीण मन घलो बढ़ चढ़ के हिस्सा लीन अउ अपन-अपन कला के प्रदर्शन करिन। सर्वप्रथम विधिवत पूजा अर्चना कर राष्ट्रगान अउ राजकीय गीत अरपा पैरी के धार के संग कार्यक्रम के गरिमामय ढंग ले शुभारंभ करे गइस। तेकर बाद पारंपरिक परिधान म सज-धज के छत्तीसगढ़ के पारंपरिक लोकगीत अउ सांस्कृतिक लोकनृत्य के प्रस्तुति कलाकार मन के द्वारा शुरू करे गइस। आज युवा महोत्सव रायखेड़ा स्कूल में होवत हे, जिहां हमन ह मढ़ी से आए हवन, मढ़ी स्कूल से आए हवन। एमा हमन पाँच झन हन, अउ हमन ला बहुत अच्छा लागत हे। सब झन के सामने में हमन ह डांस करत हन, बहुत पब्लिक हे, तो हमन मस्त गावत हन अउ नाचत हन अपन धुन म मगन। ग्राम रायखेड़ा में युवा महोत्सव का कार्यक्रम चल रहा है, जिसमें हमारे ग्राम बंगोली के जय माँ शीतला, जय झांकी परिवार बंगोली से आए हैं। इसमें हमारा परफॉर्मेंस अच्छा था। आप मन ला बता दन के ये जोन स्तरीय युवा महोत्सव म रायखेड़ा जोन के अंतर्गत तीन संकुल, जेकर अंतर्गत कुल 21 स्कूल के लइका मन भाग लेहे रहिस। जोन स्तरीय ये प्रतियोगिता ला दू आयु वर्ग 15 ले 40 अउ 40 ले ऊपर के आयु वाला मन के बीच आयोजित करे गइस, जेमा निर्धारित आयु के अनुरूप स्कूली लइका, शिक्षक अउ गांव मन के कई विधा के महिला पुरुष कलाकार मन एकल अउ सामूहिक नृत्य म भाग लीन। आज रायखेड़ा ग्राम पंचायत में रायखेड़ा स्कूल में हमन सुआ नाचे बर आए हन भाटापारा रायखेड़ा से। सबके बीच में बहुत अच्छे तरीका से ना सुआ नाचे, पहले से तैयारी की। आज सबके बीच में मंच में डांस किए। ए कार्यक्रम म लोकगीत, लोकनृत्य, एकांकी नाटक, तबला वादन, हारमोनियम, बांसुरी वादन, सुआ पंथी, कर्मा ददरिया, लोरी चंदा, सरहुल नाचा, एकल गीत, जसगीत, राउत नाचा, भौंरा, गेड़ी दौड़, फुगड़ी, पारंपरिक वेशभूषा, छत्तीसगढ़ी व्यंजन, चित्रकला, वाद-विवाद, निबंध सहित कई कार्यक्रम के प्रस्तुति देहे गइस। ये अवसर म सब्बो संकुल अउ स्कूल के शिक्षक, स्कूली लइका सहित भारी संख्या म ग्रामीण मन उपस्थित रहिन। खेल एवं युवा कल्याण विभाग, छत्तीसगढ़ शासन के निर्देश के परिपालन में पूरे छत्तीसगढ़ में युवा उत्सव 2019 का आयोजन हो रहा है। इसी तारतम्य में हमारे रायपुर जिला के तिल्दा ब्लॉक के अंतर्गत रायखेड़ा जोन के अंतर्गत, जिसमें संकुल रायखेड़ा, गनियारी और पड़ौना तीनों संकुल मिलाकर एक जोन बनाया गया है, जिसके तहत दो आयु वर्ग 15 वर्ष से 40 साल और 40 साल से ऊपर आयु वर्ग के स्कूली छात्र छात्राएं एवं ग्रामीण अंचल के प्रतिभा जिसमें छिपे हुए हैं, उनको बाहर लाने के उद्देश्य से शासन की अभिनव पहल के तारतम्य में आज हमारे विद्यालय परिसर में बहुत ही धूमधाम से युवा उत्सव 2019 का आयोजन जारी है, जिसमें बढ़ चढ़ कर के ग्रामीण अंचल के कलाकार, जिसमें जसगीत, सुआ, कर्मा, नाचा, ददरिया और विभिन्न प्रकार के विभिन्न विधाओं का आयोजन हो रहा है, संपन्न हो रहा है और बढ़ चढ़ कर सभी भाग ले रहे हैं। खेल एवं युवा कल्याण मंत्रालय, से प्राप्त निर्देशों के अधीन पूरे छत्तीसगढ़ प्रदेश में स्वस्थ युवा संस्कृति के प्रणेता, आधार स्तंभ, अंतर्राष्ट्रीय स्तर पर यूथ आइकॉन स्वामी विवेकानंद जी की जन्मतिथि 12 जनवरी, जो प्रदेश स्तर पर ये प्रतियोगिता वहाँ पर समाप्त हो गई। अभी पूरे जिले के सभी 146 विकास खंडों में ये युवा उत्सव का प्रोग्राम, कार्यक्रम बिल्कुल विधिवत विभिन्न विधाओं पर आधारित प्रतियोगिताएं आयोजित की गई हैं, जिसमें छत्तीसगढ़ की लोक संस्कृति, विरासत और देश के विभिन्न वेशभूषा परिधानों पर आधारित लोक संगीत से लेकर सुगम शास्त्रीय संगीत की सारी विधाओं पर आधारित ये प्रतियोगिता है। ये आयोजन जिला कलेक्टर अर्थात जिला प्रशासन के मार्गदर्शन में जनपद पंचायत तिल्दा के कुशल निरीक्षण में हो रहा है। तिल्दा नेवरा ले डिजिटल रिपोर्टर केशव पाल के रिपोर्ट।